बाड़मेर में हम जागरण दियो, जठे गौ माता है 2800, 2800 गौ माता। और गौशाला कुण चलावे? एक संत। 2800 गौ माता रा अकेला संत गौशाला चलावे। पहले तो ताली बजाओ संतों के सम्मान में, कितनी हिम्मत है बांरी। 2800 गौ माता ने अकेला पाळे। अर कर्जो कितो चढ़ गयो? 1 करोड़ 41 लाख रो। एसडीएम आ गया, तहसीलदार आ गया, ताळा देवण वास्ते गौशाला रे। कांई करां, आ जावे, बे ई राज रा नौकर है। म्हाने हमचार विया के गौशाला माथे 1.5 करोड़ को कर्जो। गुरुदेव संपर्क करियो, गुरुदेव घबराने की जरूरत नहीं है, यदि शरीर में सांस रही तो आज थारी गौशाला रे ताळो कोनी लागण द्यूं, ताळो लागी तो मेरे घर के लागी, थारी गौशाला के कोनी लागे। जार बाड़मेर उण गांव में जागरण दियो, सब भक्तां ने हाथ जोड़िया और 4, 4.5 घंटा को सत्संग रो कार्यक्रम हो, मात्र 4.5 घंटा को, और 4.5 घंटा में ताळा खुलगा। गौदान की राशि आई 2 करोड़ 65 लाख रुपए, सिर्फ 4.5 घंटों में। दातार घणा ही बैठा धरती माथे देवणिया, पण करां कांई, कोई देवे जेड़े कने हिलोळो ठोके, कठे देवे रे 500, 250 ही घणा, 500 काले ठेका माथे काम आई। बे खोड़ीला मराई दे, गायां रे आडी दे दे, क्योंकि पापी पुण्य न कर सके, करे न करबा देत। कबीर अड़वो खेत रो, खुद घीटे न दूजा ने घीटण। खुद कोनी खावे, पड़ोसी हिलोळो ठोके, चार पूड़ी रा पइया दे दिया रे गौशाला। शर्म नी आई रे थने, किता दोरा कमाया, छीणा उतारी जणे रिपिया बच्या। सज्जनों, मेरा आपसे हाथ जोड़ के निवेदन है, संत दयाराम जी महाराज के नाम भी दयाराम जी है, घट में भी दया है, और संत कृपाराम जी महाराज तो खुद गौशाला चलाते हैं, राजाराम जी महाराज खुद गौशाला चलाते हैं। तो आपरे सामी तो मैं कहूं कांई, लेकिन दयाराम जी महाराज रे बारे में आ चीज कहूंगी, नाम भी दयाराम जी और घट में भी वाक्य में दया है। दया है जणा आज पराई धरती माथे झोली फैलार गौ माता रे वास्ते एक साधु मांग रिया है, माँ के लिए, अपनी माँ के लिए मांग रहे हैं, गौ माता के लिए मांग रहे हैं साहब। और मैं भी एक गौ माता, बहुत बड़ा सौभाग्य आज आपणा सैया म्हारी दिन घड़ी दिन भाग, सोने रो सूरज, सोने रो सूरज हो गयो कि ना हो गयो? महापुरुष अपणे बीच में है तो अब कांई बात रो घाटो, जकी चीज मांगणी जकी मांगो, क्योंकि संत शरण में जाने के बाद कोई भी वस्तु मांगां, कोई भी चीज मांगां तो आपां ने बा मिले। ये वेणो चाहिए आपणो बर्तन हापतो, बस बर्तन हापतो वे, कोई चीज रो घाटो नहीं। बर्तन भी फूटोड़ो वे तो पछे घी घालो और चाहे भले खाटी छाछ घालो। आदमी री भावना, आदमी री लगन पवित्र वेणी। आपां घरों चलार आया, एक ही मन में आस्था, एक जागरण में जावां। अठे बैठा पछे मन में यूं तितर बितर नी वेणो, आडा दिया कि नी दिया, ताळो दियो कि नी दियो, फ्रिज रो खटको बंद करियो कि नी करियो, गैस की टंकी रो प्लग चालू है कि बंद है कि, मन में हजार टेंशन बाहर निकालो, सब सांवरिया रे भरोसे छोड़ दो। बस आज म्हारी लाज सांवरियो राखे। भाव पवित्र होणो चाहिए। अर भाव है जिरे घर में भक्ति है, अर भाव नहीं है तो चाहे जागरण में जाओ, अर चाहे काशी जाओ, चाहे केदारनाथ जाओ, घट में भाव नहीं है तो गोता। दुनिया रा तीर्थ कर लो, लेकिन भाव नहीं है तो तीर्थ बेकार है। आज अपणा भाव पवित्र है, चाहे जागरण घरे बैठा ही सुणो, लेकिन भाव सूं सुणो। जागरण आप भले भींत माथे बैर सुणो, लेकिन भाव सूं सुणो। दरी माथे बैर जागरण सुणनो तो भी भाव सूं सुणनो। भाई साहब प्लीज, हेलो भाई साहब, हेलो बाबू, एक मिनट मेरी बात सुनो। गुरुदेव मंच पर है, थोड़ी मर्यादा का ध्यान रखें, थोड़ी मर्यादा देखो। बार बार नी केवां आपने, मने भी अच्छो कोनी लागे, कैमरा में घड़ी घड़ी केवां ने, लोग घरे हुता जका मन में होची कोई मिनखां ने केवे, कठे हेलो करे। मैं नी चाहवां बार बार थाने कोई चीज केवां। यार घणी बोलण की उतावळ है, जण म्हारे कने आ जाओ, माइक हाव हापतो पड़्यो, मैं ले ल्यूं बिना तार आळो। हाँ, घणी बोलण की उबेड़ वे जण तार आळो थाने गळे में घाल दूं और बस कालिंदा रे ज्यूं लियां फिरो। सी रोड, डी रोड, डीपी चौराया, पाछा डिगाड़ी ते थारे कोई नी छेड़े। धके जाओ शमशान आवेला शाहनगर आळा। उठूं पाछा घिर जी, 10 दुकान धके यू टर्न। हाँ। और तो अब कांई करां थारे। हाँ। मैं तो अठे रा कीं नी हां। गौ माता के लियाओ, दाता लियाओ, ऊपर लियाओ थे। बस थे गायां रे पूळा लाबो करो। ए ऊभा जगह ने दो दो पर्चियां फाड़ दो, 21-21 हजार री। कहणो नी माने, चालान फाड़ दो, 6 फिरता नरेगा में जॉब कार्ड लियोड़ा। जो कहणा नी मानता, म्हारे 21 हजार को चालान फाड़ दो, नीचे पिताजी रो नाम लिख दो और मकान नंबर लिख दो, गली नंबर लिख दो, मैं जाणूं रे जाणे। सुबह जार ऊभ जाऊं, दूध आळो ऊभे जाऊं। हाँ, केवूं राते थारो ओ भामाशाह कार्ड मान्यो कोनी, चालान फड़ार बैठो है। हाँ। अब यदि कोई कहणा नहीं मानेगा, उसके 21 हजार का चालान है गौदान में। सही है? हाथ खड़ा करो देखा। एक ही हाथ खड़ो नी करे, ध्यान है, 21 हजार में तानसेना कितनी आवे? 6 महीना बछीड़ पाड़ां, लोगां री भींतां बारां। गायां ने कुण देवे जी? गौशाला में, हाँ, हाँ। बाबूजी, गायां ने कांई चाहिए? गायां ने तो लोग घणा ही देवे, लोग घणा ही देवे हो। आप किता दिया वा कोनी, लोग घणा ही देवे। क्यों वीडियो देखे कठी 5 करोड़, कठी 6 करोड़ ओम जी उगावे रात रा, कठी 14-14 करोड़ उगे रात रा, लोग गायां देवे। अरे तो लोग देवे तो बांकी गायां ने दे, थारे घरे डंडकी हो बींगे कुण दे? तो आज रो जागण गौ माता रे नाम रो जागण है, तो आपां ने बढ़ चढ़ के गौ माता रे नाम रो दान देणो है। बढ़ चढ़ के आपां ने दान देणो आज, हियो खोलर दान देणो, कांई फर्क नी पड़ेलो। भला ओळी लो। ठीक। आपां ने जीव खोल दान देणो है, कोई फर्क नी पड़े, कोई आपणो खजानो खाली कोनी वे आज रो दान देणो। यदि आपने लाग जावे कि मैं 11,000 की ओळी भी दे दी, अर म्हारे कोई सेल टैक्स या जीएसटी टैक्स वाला छापो टेक दियो, तो सजनो बीरी गारंटी म्हारी है। दान देने से न तो कभी धन घटता है, न खजानो खाली हुआ है। चिड़ी चोंच पर ले गई नदी न घटियो नीर, धर्म किया धन ना घटे, कह गए साहेब संत कबीर। बस दान देते रहें यार, दान देने से आदमी रो परिवार पवित्र, आदमी रो मन पवित्र। मन ने हमजाओ पहली तो, बैठा जका रो मन पवित्र है कि नहीं है, और मन कई जणा रो गोता खावे। बैठो तो शरीर तो अठे, बॉडी प्रेजेंट है, लेकिन माइंड कठे गनारस पी रियो है, थोड़ा आइस कम डालना। तो आपणो मन पवित्र, आदमी रो मन माने तब आदमी जागण में आया करे। आपणे बैठा जका रो सब रो मन कियो करे। कामधेनु सेना जोधपुर की पूरी टीम अपने बीच में पधारी है, तालियों से स्वागत आपका। प्रदेश प्रभारी नरसिंह भाई गहलोत, प्रदेश अध्यक्ष अशोक जी राणेजा, हनुमान जी देवासी, कमलेश जी पालड़ी मांगलियान, वाह भाई, पूरी टीम पधार गई कामधेनु सेना, धन्य हो गया आज। हिंगोला वाली हाजिरी भराई दी भाई। माफी चाहते हैं, किलोमीटर घणा नहीं पहुंच पाया, लेकिन गुरुदेव रे चरणां में बैठ माफी चाहवां। तो आपां रो मन मानियो ने आपां घर छोड़ दियो, चालो रे आ जागण सुणां। नींद तो पूरी जिंदगी भर लेवां, सजनो लाखां रा बिछावणा छोड़ दिया आपां जागण रे कारण है। लाखां री गाड़ी बारे खड़ी करी अंधारा में जागण रे कारण है। 1 मिनट ठहरो। आदमी रो मन कियो करियो तब आपां जागण में भी आया तो मन कियो करियो कि नांदड़ी जागण में घणा सालों अठे हाजरी लागी है, लगभग 5-6 वर्ष हो गया। हाँ, 6 साल हो गया। तो मन माने, क्योंकि मन दोरो घणो, मन बिना मोरी को ऊंट। ईरे मोरी घालणी पड़े, घणा गोडा टेकाणा पड़े, जणा ओ जो जो करता तक है, तुम्बा खेड़ो डेंडाड़ कर पछे जार जागण बेवे। कई जणा रो मन, क्योंकि जको नांदड़ी में रहे, जको विचार करे, एक मकान बॉम्बे मोटे चौराहे माथे बणाऊं, लोग आवे जको मने मने देखे। यार जको जोधपुर में रहने वालो विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ो करे, मन केवे हो, आदमी नी केवे, मन केवे। जोधपुर वाला रो मन केवे जयपुर में मकान बणाऊं तो केड़ो करे, जयपुर वालो मन में सोचे कि दिल्ली में बंगलो बणाऊं तो केड़ो करे, दिल्ली वालो मन में सोचे कि एक मद्रास में बंगलो बणाऊं तो केड़ो करे, मद्रास वालो मन में सोचे कि एक कलकत्ता में ममता बनर्जी नाम बंगलो ठोकूं तो केड़ो करे, कलकत्ता वालो मन में सोचे एक बंगलो अमेरिका में बणाऊं तो केड़ो करे, अमेरिका वालो मन में सोचे एक मकान चांद माथे बणाई लूं तो केड़ो करे, यार चांद वालो मन में सोचे कि अब बेरा में पड़ जाऊं तो केड़ो करे। ओ मन नी माने साहब, ओ बिना मोरी को ऊंट है, बस हेरी दिखी ने बिगाड़ करियो। इसलिए मने हमजाया। आपरे बीच में मेघराज जी डायरी लेर घूम रिया है, क्यों घूम रिया है? गौ माता रे वास्ते। तो आपने मारो हाथ जोड़ के निवेदन है, राशि हाथे ल्याया नहीं ल्याया, काल परसों दे देना, कोई दिक्कत नहीं, लेकिन इस डायरी में अपना नाम जरूर लिखवाना, आपके पिताजी का नाम लिखवाना, ताकि मंच पर आपके नाम की घोषणा होगी। और भाई बिलीव, छह देशों में आपका नाम लाइव जाएगा। आप कभी भी यूट्यूब उठा के देख लेना, 11 बज के 34 मिनट पर आपके नाम का उच्चारण मिलेगा आपको। तो इस डायरी में अपना नाम अवश्य लिखवाना। राशि भले आप 5,000 दो, 10,000 दो, 11 दो, 21 दो, लाख दो, 2 लाख दो, 5 लाख, कोई फर्क नहीं पड़े। कई मन में सोचे 151 ही घणा, गौशाला में इतना ही हाले, गौशाला में हैंग हाले, ओडी गाड़ी भी हाले, मर्सिडीज भी हाले, कोई देवण वालो चाहिए। गौशाला में सब चीज चाहिए साहब, खाली चारो गौशालो नी हाले। हर चीज, छाया भी चाहिए गौ माता रे वास्ते, पाणी भी चाहिए गौ माता रे वास्ते, चारो भी चाहिए, मेडिसिन भी चाहिए, बठे आदमी राखे बांरी तनखा भी लागे, बठे भी बिजली रो बिल आवे। गौशालो चलाणो बहुत दोरो है, हर जगह चलावे जका रे 5 मिनट काले बैठ देख लीजो। कोई आपरे एरिया में गौशालो चलाता हुए, बांरे कने 5 मिनट जार पूछ लेना कि आपकी गौशाला का क्या हालचाल है। आंख्यां में खूंदरा आंसू आवेला, खूंदरा, क्योंकि बाने 3 साल विया चलावता ने, ठा पड़गी लॉकडाउन में। साहब, घर कोनी चालियो, गौशालो चलाणो कितो दोरो है। चार सदस्य रो घर वे, लॉकडाउन में छींका आयगी, राबोड़ियों बढ़िया रांध रांधन। हरी सब्जी कोनी मिले 2 साल में तो कोरोना, बासिंगी बारे फेंको। अब ध्यान करो, 3 साल में गौशालो कितो दोरो, कई में 2800 गायां, कई में 1700 गायां, कई में 150, कई में 200, कई में 500। एक अभी भी धरती माता की, बोलो श्री भारत मात की जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा मेन गेट से हट जाएं, बार बार ओळबो आ रियो है, थोड़ी जगह रखें, किसी को आने दें अंदर। आप दरवाजा बन के मत खड़े रहो प्लीज, आपसे हाथ जोड़ के निवेदन। थोड़ी मेन गेट की जगह छोड़ देना आप, बाकी आप मंच को छोड़ के कहीं भी आके बैठ सकते हो आप। वाह भाई वाह, धन्यवाद। थोड़ा काटो, थोड़ी जगह रखो, तार उघाड़ा है। भाई साहब, इसकी कोई जवाबदारी नहीं हमारी। मैं जागण की गारंटी ले सकां, करंट की गारंटी मेरी भी कोनी। वो आवे ना मोटू जितो जनरेटर में आवे जितो महीने लागे, बीच में कोई रोक टोक नहीं, कोई रिश्वत नहीं, कोई जीएसटी नहीं लागे, आवे ज्यूं हट चीपे 33 केवी। अरे चीपे जणे खाली ऊभो ऊभो नाचे, मैं देखा डाव करे। माथा में चोटी ऊंची वेड़ी, थोड़ी देर में धोळो फट। हाँ, इसमें कोई मिलावट नहीं है। धरती पर दो चीजां एड़ी है जिनमें आप मिलावट नहीं कर सको, एक तो अग्नि और एक करंट, आवे जेड़ो चीपे। हाँ, बाकी सब में भ्रष्टाचार है, दो में भ्रष्टाचार कोनी। कोटा हूं आयो और हल्ट देती रो चीपियो। हाँ, इसलिए तार उघाड़ा है, प्लीज आपने हाथ जोड़ निवेदन है, ये कार्यक्रम आपका खुद का है, किसी का व्यक्तिगत नहीं है। आप बहुत बुद्धिजीवी हो, आपरो सबरो राशन कार्ड में चौथे नंबर माथे नाम है, तो मैं नहीं चाहूंगा नाम आठवां माथे आवे, थोड़ा लारे रखो, थोड़ा लारे सरको प्लीज, थोड़ो कहणो मानो। देश का भावी नागरिक हो, थाने भी 4-4 साल पाछी नौकरी करने वास्ते जाणो है। हाँ, थारो सिलेक्शन आर्मी में भाई, यार 13 लाख रुपया थाने मिली पाछा रिटायरमेंट में हो जाणो, थोड़ा लारे रखो। हाँ, यार मने नहीं लागे कि 13 लाख थे मारी जेब में घालो, कोई हामळ ही भरे के? हाँ, ये बीच में जगह खाली रखो बस। धन्यवाद आपको और आपके मोबाइल को बहुत बहुत साधुवाद।